बिहारी में चीज लूट गइल जिला मोतिहारी में। जो सब देखनी हम पूरा बिहारी में चीज लूट गइल जिला मोतिहारी में। सब लूट लेला सही सब्जी। बरतिया हमर दुनु रे कबूतर। कोनो पैसा पर पैसा लुटावेला, कोनो ढोरिया में अंगूरी लगावेला। नस दिले रहे हमारा के गाड़ी में चीज लूट गइल जिला मोतिहारी में। नस दिले रहे हमारा के गाड़ी में चीज लूट गइल जिला मोतिहारी में। के लीला चोली के डोरी खींची कोइले रहल ढीला। के तनहले कहीं सखी सनम राज के लीला चोली के डोरी खींची कोइले रहल ढीला। महती हो पहले सबका से ज्यादा हो अति हो। मरले उठा के उ साड़ी में चीज लूट गइल जिला मोतिहारी में। मरले उठा के उ साड़ी में चीज लूट गइल जिला मोतिहारी में। कोनो ले ले रहे 500,000 हो आ बोलावे कोनो अखिया के मार हो। के मार हो जो सब देखनी हम पूरा बिहारी में चीज लूट गइल जिला मोतिहारी में। जो सब देखनी हम पूरा बिहारी में चीज लूट गइल जिला मोतिहारी में। अरे जाए तो हीरो हमेशा।